नमस्ते प्रणाम। भोजपुरिया रिपोर्टर के ए एपिसोड में रहो लोगन के स्वागत बा। भाई लोग, भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी के सीजन के पहला बोलबम गाना के पोस्टर रिलीज हो गईल बा। गाना के बोला ड्राइवर अभी नया बा। गाना में खेसारी लाल यादव जी के साथे खुशी कक्कर जी गौले बाड़ी। लिरिक्स अखिलेश कश्यप जी के ह, म्यूजिक आर्या शर्मा जी के ह और सुनीता सिंह जी गाना में फीचर भइल बाड़ी। ई गाना कल सुबह 3 जुलाई के सुबह 6:30 बजे अन्नपूर्णा फिल्म्स यूट्यूब चैनल से रिलीज कईल जाई। गाना से उम्मीद ऐसे ज़्यादा बढ़ जाता काहे कि खेसारी लाल यादव जी के जीवन में जितना भी अब तक ड्राइवर बेस गाना बनल हा ओकर एक अलग ही मुकाम हा। जैसे इनके शुरुआती दिनन में जौन गाना आयल रहे बोलबम गाना, पिया ड्राइवर हो या नशा में गड़िया लोड के रोड पर। एकरे अलावा इनकर जौन होली सॉन्ग आयल रहे भतार मोरा टेम्पू के ड्राइवर ह, ये सब गाना बहुत बड़ा हिट गाना ह। एकरे अलावा इनके जीवन का जौन सबसे बड़ा बोलबम गाना है सोना राजा पी के गांजा, तो वो भी अपने आप में एक बहुत बड़ा गाना है। तो ऐसे उम्मीद बाटे कि ये गाना भी एक नया रिकॉर्ड बनाई और जौन बीते 4-5 सालन में भोजपुरी बोलबम में खेसारी लाल यादव जी का दबदबा कम भइल बा, तो वो सूखा के ही ख़त्म करी। उम्मीद करब कि गाना चोरी का ना होके, काहे कि अभी समर सिंह जी के गाना एगो बहुत बढ़िया चलता, नया नया ड्राइवर है, तो ओकरे धुन से मिलता जुलता ना होके। बाकी आप लोग कमेंट करके बताएं कि का ई गाना जौन एक लंबा एक बड़ा बोलबम गाना का इंतज़ार है, तो वो इंतज़ार के ही ख़त्म करी। तो हम आप लोग से मिलब कल एक नया वीडियो में गाना रिलीज भइले के बाद। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।